प्रेम से बोले राजा रामचंद्र की। आवव मानस के प्रेमी श्रोता समाज, आप हम जेन प्रसंग में आप हमला चर्चा करना हे, जोग लगन ग्रह बार तिथि सकल भय अनुकूल। अभी पुत्रेष्टि यज्ञ के जेन कथा हे वो आप ल मैं बतलात रहेंव कि यज्ञ हो गे हे। अब जेन तीनों रानी हे, तीनों रानी ल प्रसाद भी मिल गे हे, माने अब भगवान बस भुइयां म आने वाला हे, अइसे मान के चलो। अब बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज ये पंक्ति लिखथे, जोग लगन ग्रह बार तिथि। जोग के मतलब आप जइसे हम बोलचाल भाषा में का कहिथन कि वो जोग नहीं बन पाइस गा, नहीं तन मैं हाहूच कहत रहेंव। माने जोग के आप सामान्य अर्थ निकाल के देखो, जोग से सीधा सीधा अर्थ जुड़ना। एक आदमी दूसर आदमी जुड़, वो जोगे नहीं रहिस होही गा, वो दिन वो सगरे से नहीं मिल पाए, अइसे कहा। माने जोग के मतलब जुड़ना हे। अब कइसे प्रकार से जुड़ना हे, वो काखर से जुड़ना हे, तो काखर से जुड़ना हे? आप देखा तो जतेक इहां लाइट बल्ब जतेक बरत हे, अभी पंखा जतेक चलत हे, ये कइसे चलत हे, वो कइसे चलत हे? ये एक विद्युत शक्ति से जुड़े हुए हे। अब वो जब तक सप्लाई वहां से नहीं होही वो शक्ति के, तब तक ये मन जल जाही का? माने लगा दो कोनो करा, पंखा लगा दे, चल जाही, लाइट नहीं हे, माने विद्युत शक्ति नहीं हे, कइसे चलही वो? तो जुड़ना काखर से, बहुत महत्वपूर्ण हे। आज जेन जोग लगन ग्रह बार तिथि में हम चर्चा करत हन, सबसे पहला शब्द आथे जोग। तो जुड़ना काखर से हमला? तो आप अउ हम जे मानव तन धर के भुइयां म आए हन, आप अउ हम असमर्थ हन, असक्षम हन हम। हमला काखर से जुड़ना हे? तो वो महाशक्ति से जुड़ना हे, वो परमात्मा से हमला जुड़ना हे, जेखर कारण हमर अंदर वो शक्ति आए, जइसे हम ये पंखा लाइट आप देखा तो। अच्छा, एमे भी एक ठन बहुत बड़े चीज हे। कइसे? आप देखो, अभी मान ले जाए बटन भैया रखे हो ये करा, लाइट ला बुझाही, लाइट बुझा जाही। जइसे बटन दबाबे, लाइट बुझा गे, फेर बटन दबा दे, लाइट बर जाही। पंखा चलत हे, अब बटन ला दबा, पंखा बंद होही, कइसे होथे? कइसे बंद होही? माने दू चार घांव किंजर लिही, तेखर बादे बंद होही। लट्टू ल एक घांव अइसे दबाए बटन, लाइट बंद हो गे। लेकिन ये जो पंखा हे, एला बंद करबे त उद्दे बंद हो जाही का? कम से कम चार से पांच घांव वो किंजर लिही, तेखर बादे रुकथे वो। रामचरित मानस बहुत अथाह हे। हम जतेक ओला एके शब्द के भीतर हम जतका ओखर अंदर जा सकबो, प्रयास करत हन। तभी जेन लाइट हे, जे पंखा हे, दोनों में का अंतर हे, आप ला मैं बहुत सरल शब्द में समझाए के प्रयास करूं। लाइट ला बुझा दे, लाइट एक घांव बंद हो गे, पंखा ल करिस नहीं होइस। काबर? मैं जेन अहंकारी आदमी के बात करत रहेंव, जेखर अंदर अहंकार आ जाथे कि कहत रहेंव, लाइट ह कोन हे? वो एकदम सीधा साधा आदमी हे, कोई मतलब नहीं हे। वो जेन शक्ति से जुड़े हे, चाहे वो विद्युत शक्ति हो, चाहे कहीं शक्ति हो, जेन भी शक्ति से जुड़े हे, जइसे शक्ति आदेश करही वो बंद। अब ये हे, वो बंद होथे, एला बंद होना पड़थे। पंखा ल बंद होना पड़थे, वो नी चाहत हे वो होना, उद्दे बंद करके देख, चार पांच घांव घूमी। माने जे आदमी के अंदर अहंकार हे, वो जोग बनाना भी चाही। काखर से जोग? परमात्मा से, जेन महाशक्ति तेखर से ते जुड़ना भी चाहबे, त कम से कम चार पांच राउंड मारे लाग जाही। अउ जेन आदमी के अंदर अहंकार नहीं, तेला भक्ति जइसे बटन दबाइस लाइट बर गे, बटन दबाइस लाइट बुझा गे, उसने भक्ति प्राप्त हो जाही। कोन ला? जे सहज भाव से, विनम्र भाव से भगवान के दरबार में आथे। आज चूंकि ईश्वर अंश जीव अविनाशी, हमन भगवान के ही एक अंश हन। अब ओखर से ही हमर उत्पत्ति होए, त हमन ह काखर महाशक्ति से जुड़न? भगवान के महाशक्ति से। जेन जोग के मैं बात करत रहेंव, ये पंखा लाइट तो सब विद्युत शक्ति से जुड़े, लेकिन हमन भगवान के वो शक्ति से जुड़े हन, वो महाशक्ति से जुड़े हन, वो अदृश्य अइसे शक्ति से हम जुड़े हन। आप विचार करके देखो, बात प्रभाव के। आप कोनो रेलगाड़ी में बैठ जाओ, 5-6 घंटा लो रेलगाड़ी में बैठे रहो, जब तक आपके स्टेशन नहीं आही, उतरबे। उतरे के बाद अनुभव करबे, अइसे अइसे हालते रथे हाथ गोड़ ह। माने अइसे लगथे कि हाथ पैर हालतेच हे, गाड़ी चलतेच हे कस लगत रथे, घर में बैठे रह। ये का चीज हे? तो ये प्रभाव हे। आज जेन पंचांग के मैं आपके बीच विषय रखत हों, जोग लगन ग्रह बार तिथि, तेखर घलो ओतके प्रभाव हे। एला कई आदमी स्वीकार करथे, कई आदमी स्वीकार नहीं करे, लेकिन अभी रामचरित मानस में बात ला स्वीकार करे जात हे, ये बात प्रमाणित होत हे कि जोग लगन ग्रह बार तिथि सकल भय अनुकूल। माने भगवान ह घलो जतका बेरा ए भुइयां म आथे ना, त जोग लगन कइसे हे, माने जोग कइसे मैं बताएंव आप लोग, हमला वो महाशक्ति से जुड़े के आवश्यकता हे, हमन नहीं जुड़त हन। अच्छा, जोग, अब भगवान भुइयां म आथे, काखर से जुड़े बर आथे? राजा दशरथ से, माता कौशल्या से, अवधवासी से जुड़े बर आथे। त कहीं तो क्वालिटी होही उखर अंदर ते में जुड़त हे। पंखा अउ लाइट में जेन अंतर हे, वही अंतर अब आपके बीच में रखों। आप अउ हमर से वो महाशक्ति कब जुड़ही? अच्छा, वो राजा दशरथ अउ माता कौशल्या के ही बेटा राम काबर हे? त वो बहुत सुंदर पंक्ति आथे के ज्ञान शक्तिश्च कौशल्या सुमित्रा उपासनात्मका, क्रिया शक्तिश्च कैकेयी वेदो दशरथो नृपः। अब बात करके देखो, ज्ञान माता कौशल्या हरे कहाथे, पंक्ति कहाथे, ज्ञान के जोन शक्ति हे, वो काखर के रहे? माता कौशल्या के रहे। अच्छा, सुमित्रा कोन हे? उपासना के जेन प्रतिनिधित्व करत हे, वो माता सुमित्रा हरे। अउ क्रिया शक्ति कैकेयी, माने क्रिया कोन हे? कैकेयी। माने तीन चीज आत हे। अब विचार करन, आध्यात्मिक चिंतन यदि हम करत हन, त थोड़ा हमला दूरस्थ रहे लगही, थोकन जागत रहो अउ सूत जहू त भुला जहू। त ज्ञान माता कौशल्या होगे, उपासना माता सुमित्रा होगे, कर्म कैकेयी हरे। तीनों के योग बनत हे काखर संग? माने तीने झन ले राम ह नी आत हे। वेद दशरथो नृपः कहा, माने वेद के जानने वाला। अच्छा, दशरथ जी के संदर्भ में एक अउ पंक्ति आथे, अवधपुरी रघुकुल मनि राऊ, वेद विदित तेहि दशरथ नाऊ, अउ धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, हृदय भक्ति मति सारंग पानी। माने जे धर्म के धुरंधर हे, जेन ज्ञानी, माने अब जेन महाशक्ति के बारे में आप ला बताए के प्रयास करत हों, वो महाशक्ति काखर से जुड़त हे? त जेखर करा ज्ञान घलो हे, जेखर करा उपासना घलो हे, जेखर करा कर्म घलो हे, अउ जे वेद शास्त्र पे विश्वास रख के ओखर ज्ञान अध्ययन करत हे, तेखर करा भगवान आत हे। जेन सीढ़ी के बात मैं पहिली बताए रहेंव, हम भक्ति करके, साधना करके ऊपर चढ़थन, अउ कोनो भुइयां म भक्ति अइसे कर देथे कि भगवान भुइयां उतरथे। आज भुइयां म उतरे के कारण इही सब जेन योग बनत हे, जेन जोग बाबा पूज्यपाद गोस्वामी तुलसीदास जी महाराज, मैं अइसे समझथों कि अगर जोग लिखत हे त मोर समझदारी के अनुसार तो मोला इही लगथे कि जोग एखरे सेती लिखिस, अतका कन जोग बनत हे। देखो, केवल एके ठन वो जोग नहीं होय, जे जोग लगन ग्रह बार। अच्छा, लगन में आओ थोड़ा सा, जोग लगन। तोर लगिन धरा गे गा, तोर अवई जवई नहीं बने। कथन ते नहीं कहा। त एखर कइसे टाइप के लगिन धराय रहत होही गा काखरो? वाह, लगिन पूजा होगे भैया, तोर घर ले निकले नहीं बन पाए। कइसे टाइप के लगन? माने आप हम अध्यात्म से कितना जुड़े, ये पूरा जो प्रसंग हे, ये पूरा अध्यात्म ही भाव हे एखर भीतर। अउ जेन मैं सरल भाव आपके बीच में रखे हूं, बस ओतके हे मैं, लेकिन अध्यात्म चिंतन में बहुत ज्यादा हे। आज जोग तो बन गे, आज माता सुमित्रा कौशल्या कैकेयी माता दशरथ जी महाराज संग जुड़िन, ज्ञान, उपासना, शक्ति अउ वेद चारों चीज मिल गे, जोग बन गे, भगवान अवइया हे। अब लगन के पारी आ गे। लगन घलो ओतके महत्वपूर्ण हे। लगन के विषय में आप देखो, जतका बेरा कन्यादान होना हे लिखाय, ओतकेच बेर होथे। हाँ, माने वो 1 बजे के बाद नहीं करना हे कि भाई महाराज हमर मना करे हे, वो तुम्हर बराती में नाचत ते मला पीछे कर, दूल्हा ला आघू कर कथन, कथन ते नहीं कहन। माने लगन, हमर विश्वास कइसे, हमन सनातनी आदमी हन, हमर विश्वास जोग अउ लगन दोनों में हे। त ये लगन अउ जोग इही चीज ला बतात हे। आज जोग घलो बन गे, लगन घलो हो गे कि भगवान आना हे। अब जोग, लगन, ग्रह, ग्रह कइसे भगवान के जन्म ला प्रभावित करत होही, विचार करके देखो। अगर आप हम हिंदू धर्म से संबंध रखथन, नौ ग्रह हमन पूजा करथन, वो तोरो ग्रह ल टोरवाए लागही भाई, अइसे कथन ते नहीं कहा। माने नवग्रह के हम जेन पूजा करत हन, जेल मानत हन, वो ग्रह हमर से कतेक दूरिहा हे, कतेक दूरिहा हे? विचार करके देखो, हमर ले कतेक दूरिहा हे वो, कोन जनी कतका हजार, सौ, लाख, करोड़, कतका किलोमीटर दूर हे, तेखर ठिकाना नहीं हे। ते ए कर बइठे सब काय कहात हस? तोर शनि वाला ग्रह तोला ठीक नहीं हे, तोर साढ़े साती चलत हे, ते 6 बजे से 8 बजे के बीच गाड़ी ल मत चलाबे। त वहा करा ओतेक दूरिहा म हावे, ते ह तोला डिस्टर्ब कर दिही, कर सकत हे। जेन बात मैं केहेंव, ते रेलगाड़ी में बइठे रह, ते चल जगन्नाथ आ जा, बइठे बइठे, घर में सुते रहबे तब हो अइसे अइसे लागथे। काबर? प्रभावित सब चीज करत हे। विषय ये हे कि भक्त ओला कइसन रूप में देखत हे, कइसन रूप में ओला मानत हे। अब आज जेखर जन्म जयंती हे, पुनः निवेदन करों, पूज्यपाद बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज के आज जन्मोत्सव हम मनात हन। सबसे बड़े ज्योतिषाचार्य तो स्वयं बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज ल किहिस। एकर एक प्रमाणित कल बहुत सुंदर भाव हमर गुरुदेव रखत रहिस हे कि एक समय में एक राजा रथे, अउ राजा ल दिल्ली में कूच करना रथे, माने हमला करना हे दिल्ली में। त वो सुने रथे कि वो एक झन बाबा हे गा, वो बढ़िया देख के, हाथ देख के बता देथे कि ते जीते सकबे त नहीं जीत सकत चुनाव ल कहिके। आप सब एला चुनाव एखर सेती केहेंव, अइसे कहिबे तहान ध्यान आ जाथे कि हमरो डहान अइसे होथे कहिके, हमरो डहान एक झन बाबा हे कि। तो उसने बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज करा, वो राजा गिस, अउ कहे कि ये दे मोर हाथ ल देख ले भाई, अब मोला दिल्ली में कूच करना हे, त मैं दिल्ली में जीते सकहूं धन नहीं तेला बता किहिस। देखिस बिचारिस पूज्यपाद बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज कहे, तोर दिल्ली कूच करना ठीक नहीं हे, ते मत कर, ते जिहां हस तिहें रह, मत जा दिल्ली। माने ते ओला जीत ही नहीं सकस, मत जा, जहां ते हस, वहीं खुश हस, वहीं रह किहिस। जो प्राप्त हे, वही पर्याप्त हे, वहीं रह, अइसे किहिस। अब ओला लागिस गुस्सा, मैं सारा योजना बना के बइठे हंव, मोर सब चीज तय हो गे हे, कतका सैनिक जाही, कतका घोड़सवार जाही, कतका हाथी वाला जाही, कतका भाला वाला, कतका धनुष, सब मैं बना के बइठ गे हंव, ते कथस मैं हार जाहूं, तोर कहे ल हार जाहूं मैं हा। क्रोध आ गे, क्रोध आइस तहान तोर ए बात ला मैं गलत साबित करहूं किहिस बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज। अउ राजा गुस्सा में निकालिस अपन तलवार, अउ चलाहूं कहिके तुलसीदास जी महाराज के ऊपर चलाहूं कहिके अइसे हाथ ल टांगिस कथे ना, त एक लकवा मार दिस कथे, तलवार ऑटोमेटिक छूट गे। माने ये प्रभाव हे ग्रह, जेन ग्रह ला पूज्यपाद बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज जेन ग्रह नक्षत्र ल जेला आकलन करके ओला बताए रहिस, वो बात ल नहीं मानिस, तेखर से देख मार सकिस का ओला? माने आपके हमर जीवन में आप एकदम सरल उदाहरण आपके बीच रखों, कोनो लइका के जनम काखरो घर होथे, तत्काल आप ओखर जन्म कुंडली बनवाए बर दौड़थो कि आज फलाना तिथि में फलाना फलाना समय में ओखर जनम हुआ हे। माने कहीं न कहीं एकर प्रभाव आज भी हमर जीवन में हे। बार के विषय में यदि मैं कहूं तो बार आप जाना सोमवार माने शंकर भगवान ला पूजा करना हे। पीला बत्ती के संकेत होहे। आओ, एक अंतिम भजन से आप ला जोड़बो, जेन सारांश बात रहिस तेला गुरुदेव। चलो, पीला बत्ती के संकेत होगे, जेन सारांश विषय रहिसे, बार हम जइसन मानथन, वइसने ढंग से आप हम बार ला घलो मानथन। अउ चर अचर हर्ष जुत राम जनम सुख मूल, माने भगवान जब ए भुइयां म आइस, त जोग लगन ग्रह बार तिथि सब एक सरल रेखा म होगे। अउ आज भगवान के जब जनम होथे, त जेन चेतन हे, वहू खुश हे, जेन जड़ हे, वहू खुश हे। काबर? भगवान स्वयं आज अयोध्या में नहीं हे, भारतवर्ष ला एक मर्यादा के रेखा म बांधे बर मर्यादा पुरुषोत्तम राम जी के जनम होथे। प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय हो।